जै तेरे गेले ब्याह ना हो रहा था ना, तेरा वो मारती, तेरी औकात धरी की धरी रह जाती। तन्ने बेरा है, जिस स्कूल में तू चपड़ासी है ना, उसकी अफसर हूँ मैं। अर ना बेरा पाटता हो ना, अपना फोन खोल के देख। सुनो के? हाँ, बोल। चल पड़े। जाणा कोन्या था। अर तन्ने कितने बार कहा है, मन्ने शकल ना दिखाया कर मन्ने सुबेरे पहली, दिमाग खराब कर दिया। मैं तो ये टिफिन पैक करके ल्याई थी, मैं कहा दोपहर में भूख लागेगी, खा लेते। तो रहने दे इतना ध्यान राखण ने। क्यां तै जी, मैं ना राखूंगी तो और कौन राखेगा? टिफिन पैक करना मैं दिहाड़ी बताऊं? सरकारी नौकरी लग रहा हूँ मैं। आगी समझ में बात? फिर इसमें सरकारी नौकरी वाली कौन सी बात आगी? भूख तो उड़े भी लागे है। फिर लागे, तेरा जरूरी है के ल्याणा? तेरी शकल देख के कोन्या राजी मैं। तो मन्ने इसा कुछ करया भी कोन्या, आप इसी बात करण लाग रहे। बड़ी मनहूस पल्ले। और तेरी औकात में रहा कर। औकात में, एक बात बताओ, आप मेरे तै इतनी कड़वी बात करण लाग रहे, मेरा कसूर बता भी ना रहे। तेरा सारा ही कसूर है, तेरा यो थोबड़ा दिख जे ना मन्ने, यो तेरा सबतै बड़ा कसूर है। मैं तन्ने देख के राजी कोनी। फिर आप नू तो सोचो, मैं आपके ब्याह का आ रही हूँ। अरे तू रहने दे, ब्याह के आ रही है। घणी बात ना बनाया कर फालतू, ठीक है नी? अर तो नी, तेरी औकात में रहा कर, यो बार बार यो नी मनहूस थोबड़ा मेरे लागे ना लेके आया कर। कई बार कह ली मन्ने तेरे ती, दिमाग खराब। अर इब देखा के, चल जा भीतर ने, और दोबारा ना आ जी मेरे सामने। सुबेरे पहली दिमाग खराब कर दे है। बता, मन्ने तो किमे कसूर भी ना करया, खामखा मन्ने ही धमकाए जा है। मैं तो नू सोचूं थी टिफिन पैक कर दूं, पूरा दिन भूखे रहेंगे। शायद मेरे ते ही गलती हो रही है कुछ। पवन है? पवन है? हाँ देवर, आ जा आगे ने, उड़े ही लाग रहा। किन्ने गया भाई? देखियो, होक्का मन्ने लागे, इब्बे तो होक्का भरया सै उसने, अर बेरा कोन्या कड़े गया है। बता के जांदा होगा किमे? बता के जावे तो रोला क्यां का सै? किसी ने रुक्का मार लिया होगा, बाहर चल्या गया। मतलब दो कई घूंट मार ले, इतने के बेरा आ जा। हाँ, या बात ठीक कही। ए, मन्ने नू बता दे, चाय बना के ल्याऊं के? लासी पड़ी थी, गिलास लासी ले, चाह रहने दे अपने। हाँ, बेरा था मन्ने, तमने लासी के अलावा किमे दिखा भी सै? बैठ जा भाभी। मैं तो बैठ जांगी। हाँ। मन्ने नू बता दे, हाँ। घर ने लासी होंदी कोन्या के? के मेरी देवरानी घाल के देंदी कोन्या पीण खातर? आजकल गर्मी की टाइम है और भैंस टल रही है। समस्या या आड़ै सै। हाँ। फिर तो सवेरे ही आ जाया करने। तेरला भाई पीवै, उसके गैल एक गिलास तेरी भी बना दिया करूंगी। तड़के पाछा नहीं करूंगा भाभी, 8 एक बजे से आऊंगा। हाँ। जीरा और काला नमक और मिला के नू बढ़िया तरियां। मीठी लासी बना के दिया करूँ हूँ तेरला भाई ताईं, वो कोन्या जीरा जारा आली पींदा। चीनी मिला के? हाँ। चीनी वाली तो कोनी। ठीक सै, तो कोई ना, थारली में नमक गेर दूंगी, बात तो इतना ही सै। हाँ, नमक गेर दूंगी। हाँ, अर मन्ने नू बता, आज क्यूकर ठाली हांडण लाग रहा है, खेत कानी कोन गया? खेत में तो आया था, काल लगे बारिश हो रही है, संभाल गया नरमा नरमा भी, कदे कुरंड करंड हो जा, फिर इतने तो कोनी, ठीक ही है। या बात तो ठीक कहण लाग रहा देवर, इब तो नू लगा ले, यो मौसम सा रोज बण तो जावा है बारिश आला, पर एक बूंद ना बरसांदा यो। ज्यादा बरसे तो अपने सेम भी आ जाएगी। किमे सेम ना आवे, इब तो बारिश की जरूरत भी सै। जरूरत तो है, मन्ने बेरा है। फिर इब नू लगा ले, मन्ने तो खेती का इतना ज्ञान भी कोन्या, तम तो खेती का काम जाणो हो सारा, फिर भी मन्ने नू बेरा है भई इस टाइम पे जो बारिश आवेगी, इस तो फसल बढ़िया हो जाएगी। वो तो ठीक है, अब करा भी का मालिक है, बारिश तो टाइम है बारिश का। हाँ, ले, अड़े बिठा ली, अर बातां फोड़न लागी, लासी बना के ल्या दूं तेरे खातर। हाँ, गिलास। ले आओ, ले आओ। हाँ, नू जीरा जारा भी गेरना सै के? जीरा पड़्या तो भूंद के गेर लिए, नहीं तो नून गेर के लिया। ले भाई, मन्ने नू लागे, मेरी देरानी है ना, किम्मे ना करके देंदी थारे ताईं। रोटी पकड़ा और सूखी पकड़ा देगी। भाभी, तेरे हाथ की अच्छी लागे मन्ने। डट जा, जे मेरी देवरानी ने बेरा लाग गया ना, तो नू कहेगा, "उड़ै भाभी धोरै रे, उड़ै खाइए फुलके।" हाँ, हंसण लाग रहा है, या हंसी खांसी हो जाएगी। ना, किमे कोनी। बना के ले आऊं सूं। ले आ। ले, एक गिलास लासी ले आओगी, पी के न कालजा ठंडा हो जाएगा। भाई भी रहन कद सिखाओगा। चलो, भाभी लासी ले आओ इतना। अरे बलवान है। हाँ? कित गया था? हाँ, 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 हाँ। अच्छा। भाई समझ में, खेत में गया था के? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, खेत, डांगर डूंगर बढ़ रहे थे? हाँ, हाँ। हाँ, फिर तो बढ़िया है। चलो, मन्ने को था, तो फिर खेत में आ क्यों गया? जै बड़ गए तो डांगर। हाँ, हाँ। डले मारे? अच्छा रे, डले तो मार दिए, बात तो ठीक सै, फिर वही फिर बड़ जाएंगे। मन्नै कहा था तू खेत में चल्या जा। हाँ, हाँ, हाँ। रोटी खाओगा? हाँ। अच्छा। अच्छा, थाली मंगा लेंगे। चलो ठीक सै बेटा, रोटी खा के ना खेत में फिर चला जाइए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक। अर उतरला बाबू नै कह दिए, मैं बुलाऊं था, कह देगा ना? हाँ, हाँ। हाँ, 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 ठीक, ठीक। छोरा समझदार सै, बस भगवान नै जबान में कोनी दी। चलो, आज तो घाम लिकड़या था अर गेहूं भी सही ढाळ सूख गए। निरी कंकर हो रही थी यार इसमें, बड़ी ढाळ तो पीसना हो गया। गर्मी बहुत है भाई बाहर। आगे जी आप। अरे मनहूस, फेर तू मुंह माथ लागी मेरे। कितनी बार कहा मेरे सामी ना आया कर तू, ना आया कर, ना आया कर। तेरै कौन सुनवांदी के? मन्नै तो पूछी तो है। अरे तू ना पूछा कर, तू ना पूछै नी तो मेरा दिन बढ़िया जावै है, अर तू पूछ ले नी तो मेरा तो सारा दिन की ऐसी तैसी कर दे तू। फिर के बात होगी? आप तो छो में आ रहे हो। मेरे तै कोई गलती हुई है के? मेरे तै बताओ, मैं उस गलती नै सुधारूंगी। तेरी सारी गलती है, के के गिणाऊं तेरी? किमे एक आधी सही हो वो तो बताऊं, तेरी सारी गलती है। आप तो बेरा ना किस तरीके तै बात करण लाग गए मेरे तै। अरे ये देखिए, ये प्रेस कर रखी है कपड़ा है, हैं? तन्नै मेरी बेइज्जती करवा दी सारा स्कूल के अंदर। मैंने तो सही ढाळ करी थी। नहीं, नहीं, पर करी सही ढाळ की। जबान चपर, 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 कितने चलो तेरे पे। मगर काम की बात तेरे एक नहीं सुन मानती तेरे। हैं? क्या हाल है कपड़ा आयो? इस तरह करा करे प्रेस? मैं आगे ढंग तै कर लूंगी जी, माफ कर दो मन्नै। अर तेरा मेरा नी कोई स्टैंडर्ड कोनी, तू न्यू कर, हो रही घणी हो रही, अर तू नी मेरे घर तै नी, दफा हो जा, मैं तेरा कोनी रखना चाहता। ना जी, मैं कित जाऊंगी? किसी बात करण लाग रहे हो आप? भावें तू कुआं में पड़े, मन्नै तेरा कोई मतलब कोनी। तेरा और मेरा स्टैंडर्ड का बहुत फर्क है, ठीक है? कौन सा स्टैंडर्ड की बात कर रहे हो आप? आप पढ़े लिखे हो और पढ़ी लिखी मैं भी हूँ। अरे तेरे कौन सुनवांदी के? कितनी बार कह दिया मैं तेरे, हाँ? तू मेरे सामने ना आया कर, ना आया कर। बेरा ना। बकवास, बकवास। क्यों रे आप के? क्यों इसी कड़वी बात करण लाग रहे हो? दिमाग खराब ना करया कर। मैं कित जाऊंगी? तू नी, तेरे कड़िया जा मेरे भावें कुएं में पड़। ना, ठीक है नी? मैं आपने छोड़ के किते को नहीं जाऊं। अरे तू कोनी मान, तू नहीं, दफा हो जा। निकल जा उड़ै तै। अर दोबारा देखगी ना मेरे को, तेरा आग लगा दूंगा गेर के ना तेल। दिमाग खराब करे। मेरे नू समझ में ना आ रही कि मेरा खोट के है, इसी के कमी है मेरे अंदर जो ये मन्नै समझ कोनी रहे। मेरे माँ बापू ने के सोच के मैं ब्याही थी कि सरकारी नौकरी लाग रहा है, म्हारे बेटे ने खुश रखेगा, पर मैं यो खुश हूँ? आज मैं माँ बापू ने क्यूकर बताऊं कि मेरे पे के बीतण लाग रही है। रोज की रोज ताने कसे जा हैं, कसूर भी ना बतांदे मेरा। नहीं मोनिका, माँ बापू ने नहीं बताओगी कुछ भी, वे दुखी होवेंगे। वे पहला ही बहुत परेशान रहे हैं। तेरे कर्मां में जो लिख रख्या है ना, तन्नै भोगणा पड़ेगा। तन्नै आड़ै ही रहणा है, चाहे यो मार के राखै, चाहे क्यूकर राखै, मैं कित्ते कोनी जाऊं। मैं पूरा घर में टोह के आई सूं, उरै के करण लाग रहे हो? और के करण लाग रहे हो? मन्नै बता, थोड़ी और तो कोनी आया उरै। तो इब कड़ै तन्नोगे इसनै, फुल तो हो गया यो, या ही उठा के थोड़ी ऊपर गेरनी पड़ेगी। मैं न्यू सोचता, मैं एक किल तक और गिरवा लेंदे ना, तो आगे दुख कोनी पावां। हाँ, बात तो ठीक कहण लाग रहे सो। हाँ, तो फिर? कि नू है, पूरे जद फसल पकाई पा जाए ना, उस टाइम जाके तूड़ी खत्म होवै है, और फिर रेट हाई फाई हो जाए है। रेट हाई फाई हो जाए है, फिर पांदी भी कोनी है। यही तो समस्या है। है ना? पर अब कर भी के सकां हां, देख लियो। एक काम कर ले, हाँ। पहले दिहाड़िया लगा के और वा ऊपर नै करवा दियो, आ जाएगी मेरे हिसाब तै तो एक ट्राली। दिहाड़िया लाण नै के हो रहा है, दो गठड़ी सा पे गेर लेंगे, दिहाड़िया लाण। कोन्या गिरदी ना, क्या अड़े नीचे नीचे की थी, वा तो कोई बात ना, गठड़ी बांध मत, ऊपर कौन चढ़ेगा? रोटी कोनी खांदी? अच्छा, फिर एक दिहाड़िया लगा लेगो तो क्या हो जाएगा? अरे क्या हो जाएगा, दो दो पीसे बचाओगे जब रुपये बचेंगे, न्यू आग लाओगे सब क्या है। नू दो दो रुपये बचाण सर, मेरे तो अपनी जान तो दी कोन्या जांदी, सीधी बात सै। अरे गर्मी नू पड़ै है। तू जान क्या ना दे दे, तू जान ले ले माणस की। डट जाओ इब। और के? मैं काम की कहूँ, आप जान की पड़ रही है। के करेगी जान का? आखिरी में बले नहीं की। हाँ तो बलेगी जिब देखी जाएगी। फिर? बगैर मौत का तो ना मारे। मेरी बात सुन, काम करण तै मरया कोनी करै माणस, ठीक है? समझ गई मैं। काम माणस का कर्म हो है। गुरुजी, ये ज्ञान का पिटारा बंद कर लियो इब। ज्ञान का पिटारा की बात कोनी ना, मैं काम की ए बात कहूँ, गलत कोनी कहंदा। छोड़ो इन बातां, मन्नै नू बताओ, मोनिका का फोन फान आया के? मोनिका फोन मेरे धोरै आवै, तेरे धोरै आवै, फोन तो घरां ए धरया, रात ध्यान तो मैं एकला राखूं धरया भीतर। थारा को भरोसा ना, कुआं उस गोजड़ी में घाल लिया है, पैसा मैं तो भूल गया था, निकल गया घर तै। और फिर दूसरी बात, मोनिका की चिंता क्यों करां हां बे? अच्छा बटेऊ नौकरी लाग रहा है, मौज करे है, अपनी रात तोड़ी कुंड होंदी वा। मौज तो करे है, हाँ तो फिर माँ तो माँ ही हो ना, थोड़ी बहुत तो चिंता हो ही जा है। और बाबू तो किमें होंदा ए कोनी ना, बाबू ने चिंता होंदी बालकां की खूब, तेरी बढ़िया बात सै। मैं नू कोन्या कहती तमने चिंता कोन्या, फिर भी देखो इस बात ने तम भी समझो, मानो हो ना। चल, न्यू कर के पांच चार पल्ली हो ना, वो दे दे, और बांध के ले आवांगे, और गेरां तोड़ी, इस तै काम कोनी चलै। गेली चालूं के, घास की रोटी भी ले आऊंगी। चलना पड़ेगा, गेली चालूं के, शान सा कर रहा है, चल, आगै नै हो। आ जाओ। आगै नै हो, आ जाओ। सुनो के, सुनो हो। हाँ, बोल। पानी ले आई थी, ये पी लो, फिर चाय बना दूंगी आपकी। और तू गई है कोनी इब तक? मैं कित जाऊंगी? तेरे तै न्यू कहा था मैं, तू चल जी, मेरी रक्षा कर, हैं? आप किसी बात करण लाग रहे हो? मन्नै तेरी शकल कोनी पसंद है, ठीक सै? और तू घणी ज्यादा कोनी आण लगी तन्नै के? तो मेरी बात तो सुनो। के सुणूं तेरी बात? सुणा, तेरी बात सुणा पहले। माँ बाबू ने मैं क्यों ब्याही थी? न्यू ब्याही थी ना, अक आड़े ढंग तै रहेगी। माँ बाबू ने न्यू ब्याही थी, अक ओड़ ब्याह दे इसनै और मेरी छाती फूकी है। जिद ब्याही। या बात आपने पहले ना दिखे थी, पहले कह दे। और घणी ना बोल, मैं जाड़ काढ दूंगा तेरी मार के मुक्का। तो मेरी समझ में औकात में बात करया कर, नीचे वाला मत कर। ले चप्पर, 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 चप्पर। और तू न्यू कर, ये छोड़ दे। यो बैगड़ा चक तेरा। अरे निकल, निकल, चल। आप सुनो तो सही, मेरी बात तो सुनो। के सुणूं तेरी? मैं कित जाऊंगी? और माँ बाबू कब तक रखेंगे मन्ने? तन्ने मेरी छाती में राध गेर दी। और तू जाओ ही नहीं, मैं तन्ने धक्के मार काढूंगा। चल, चल, चल। मन्ने मत काढो। तू दफा हो जा, क्यों मरा मेरे तै? अरे चल जा, क्यों मर रहा है? चल उठ जा। कोई जगह कोनी तेरी उरे। मोनिका। हाँ, काका राम राम। राम राम बेटा, राम राम। तू कद आई? इब्बे आई थी। इब्बे आई है। और ठीक ठाक है सारा? हाँ काका। तेरे सासुर, समधीर सारे ठीक सै? जे किमे बताई काका तै तो बाबू की बेइज्जती हो जाएगी। हाँ काका, सब ठीक है, मेरी सासू, सब ठीक सै। चलो ठीक है भाई, और फसल बाड़ी भी ठीक खड़ी है? हाँ काका, चलो, एक फसल बढ़िया होगी थी। थम ठीक सो? हाँ, मैं तो ठीक हाँ भाई। मैं और दुकान पर जाया हूँ, और तू चाल इतने फिर मैं आऊँ घरे, हैं? ठीक सै काका। किमे चोर बोर सी है, किमे खू गया? ना, खूणा के था, किमे कोन्या। और? आज तमने टाइम कुकर लाग्या घरा बैठण का? ओ तेरा भला हो, काणी की आंख में स्याही भी कोनी सो, एक आधी बार तो घरा बैठो, जो बैठो एक दे है। जिब्बे तो अजीब लागे सै मने, थारा पाँव घणे डटदा ही कोन्या। तो खोया जा। हैं? ठीक सै, तमने तो किमे कह दियो चाहे। प्यार तै नहीं बतला सको हो, सारी हाण छो में रही जाओ। ओ तेरा भला हो, तेरा ये बुढ़ापा में या प्यार तै बतलवाओगी। अरे मोनिका। माँ, बाबू, राम राम। मोनिका, अरे बेटा, न्यू कुकर है, के बात, क्यों फोन फान भी ना करया? हूँ तो राजी खुशी ठीक ठाक है। हाँ बाबू, सब ठीक सै। सब ठीक सै? बेटा, क्यों मरे मरे मुंह तै बोली, के बात सै तो बता। के बात मेरी लाडो? हैं? अर तू अकेली आगी, बटेऊ भी गेल्या कोनी? मोनिका। माँ, बाबू। हाँ। थमने बटेऊ कित टोया था, थमने तो सरकारी नौकरी टोई थी। सरकारी नौकरी टोई थी? ए बेटा, फिर सारे माँ बाप चाहवै हैं कोई बालक, हाँ, इस घर में ब्याह जा, जरा सरकारी नौकरी हो, दो पैसे आमदनी हो। बाबू, मानू हूँ, सारे माँ बाप चाहवे हैं, पर नू नहीं देखते कि उसमें वो छोरी सुखी रहेगी कि दुखी रहेगी। बावली बेटी, कौन से माँ बाप है जो अपनी बेटी का भला कोनी चाहेंगे? और तन्ने के दुख हो गया? दुख के हो गया? सारी हाण तो बाबू ताने कसे जा है, तेरी के औकात सै, तू अनपढ़ सै, तन्नै किमे कोनी करना आंदा। नौकरी का इसा घमंड हो गया बाबू। और तो और, जितनी बर्दाश्त करती गई, उतना वो सिर चढ़ के मारण लाग गया। और आज उसने बाबू हद पार कर दी। हद पार कर दी? इसा के कर दिया? धक्के मार के घर तै काढ़ी। घर तै काढ़ी? अपनी मनहूस शकल मन्ने ना दिखाइए। मैं जाऊंगा उड़ै, न्यू के ला सब बन रहा है। ना। छोरी का धक्के मार दिया, हम चुप बैठे रहांगे? ना बाबू। तो? तन्ने कित्ते जाण की कोई जरूरत कोन्या। और असल में बेरा के है? हाँ। गलती थार तै हो रही है। जो पीसे थम छोरी के ब्याह में लगाओ हो, छोरी की नौकरी करण में लगाते। आज वो नौकरी लाग रही है, पढ़ी लिखी मैं भी थी बाबू, मैं भी नौकरी लाग के पाऊँ तो उसकी बोलने की हिम्मत ना हुए। स्याणा। फिर भी मैं थारा आगे हाथ जोड़ू हूँ, तो मेरा एक काम करती हो। बेटा। बोला। बेटा बोल, के काम करना है? देख बाबू, तन्ने मैं बहुत पढ़ाई हूँ, ठीक, बस मेरे हाथ जोड़ के तेरे तै ना यही बात कहूँगी कि मेरा एडमिशन करा दे, मैं लागूंगी बाबू। मैं और छोरियां की ढाल कमजोर कोन्या पड़ूँ, ना कूण में बड़ बड़ रहूँगी। मैं लागूंगी और उसने दिखाऊंगी कि छोरी भी बहुत कुछ कर सके है। स्याणा, सही कहण लाग रही सै या। जे इसे बात पर रोला होण लाग रहा सै, वो नौकरी लाग रहा है, अर या घर का काम करण लाग रही है, चूल्हा चौका संभाल्या उसका। पर मेरे धोरै बहुत रास्ते थे, बहुत जी करया था रास्ते में किते डूब के मर जाऊं, कुआ जोहड़ देख लूं। बावली। पर मन्ने थारी इज्जत देखी थी, मन मार के मैं आ तो गई, पर मन्ने हिम्मत करनी पड़ेगी बाबू, मैं दिन रात मेहनत करूंगी। मोनिका, बेटा, जो तन्ने बात कही ना, अक किते कुआ जोहड़ खोद लेंदी ना, कुआ जोहड़ तन्ने कोनी देखणा। मेरी लाडो, तू पढ़ाई कर और नौकरी लाग, तेरा बाप बैठा है बे, जड़ै 100 चाहिए ना, उड़ै रुपये 500 लाऊंगा, कोई बात कोनी। फिर एक काम तो करना पड़ेगा बेटी। हाँ बाबू। उस हरामखोर तै तलाक दिवाऊंगा। ना बाबू, मैं तलाक नहीं दूंगी, पर उसकी वा बिराण माटी करूंगी कि वो बिना तलाक के भी तड़पेगा। बेटा, तेरा जो भी फैसला है, हम तेरे गेली हैं उस फैसले में। अर सुनो जी, जो या कहण लाग रही है ना, इसका फार्म भरवा दो, अर आगे की पढ़ाई पूरी करेगी या। उस टाइम अपने पे गलती हुई थी, पर इब अपणे धोरै मौका सै उस गलती ने सुधारण का, तो क्यों ना उस गलती ने सुधार ल्यां। चलो ठीक है बेटी, तेरी यह सलाह है ना, तो तड़के तेरा एडमिशन हो जाएगा और तू पढ़ाई कर। चलो। ठीक है। इसने मैं भीतर ले जाऊँ हूँ। हाँ, किमे रोटी पाणी। आजा बेटा। ठीक सै। जा, मैं जा। आजा, खड़ी हो। पवन है? अरे कृष्ण। हाँ भाई। ठीक है। ठीक है भाई। सुना। किन्ने घूम आया? अरे किन्ने के घूम के आया हूँ, छोरी का एडमिशन करवा के आया हूँ मेरे यार। अच्छा। हाँ। और तू छोरी तो ब्याह दी थी? अरे ब्याह तो दी थी। हाँ। फिर तन्ने बेरा आजकल के बालकां का भाई। वा छोरी आगी, अर न्यू बोली बाबू मैं फिर पढ़ाई करूँगी, नौकरी लागना चाहूँ। तो बटेऊ भी नौकरी लाग रहा है। ना। भाई पढ़े लिखे बालक सैं, अपने के आंट लागे है। नहीं, आंट तो नहीं हो भाई, मान ले उरे थोड़ी सी अप्रोगी लागे है, और अगले पढ़ा देंदे। भाई अगले की न्यू है, उड़ै को करणिया तो था कोनी काम धंधा। और वो बटेऊ ने वा छोरी आड़ै भेज दी। और अपने दो अक्षर सीख रही सै, के बेरा ऊपरला सुण ले, नौकरी लाग जा, पायां पे खड़ी हो जा। ना, वो तो बहुत बढ़िया बात है, जे सर्विस लाग जा तो। अब न्यू है सै, और बटेऊ भी लाग रहा है, इसी तो कोई बात कोनी। फिर भी न्यू है भाई, आजकल के बालकां अपने अपने विचार सैं, अपना टाइम किमे और था। हाँ, कौन वो लिकड़ गया, हाँ। इब कोनी। कोनी। इब तो धणी बीर दोनों कमावैं जब भी काम कोनी चलता। या तो बात अरे ठीक है। कृष्ण, कितने बढ़िया टाइम थे रे। और? आपां अनपढ़ थे, और आपां एकले कमा के भी घर चाल्या करदे। घर चाल्या करदे। अरे सारा कुण बालक कमावै जब भी कोनी कोनी चलता। चल रहा। चलो, और तू कित घूम आया, करके आया? मैं तो न्यू ना आ जाऊँ था उस कने। किस कने? रामफल के जाके आऊँ था। हाँ, रामफल के धरया सारी हाण मेरे, वो खामखा तन्ने बेरा दोगला माणस सै, के बेरा के कह दे। ना, किमे कोनी, आजा। मन्ने आजा। कैसा लगा? और अरे आजा। मैं घरां कह तो देंदा। ना, फिर के चाल आजा। भाई, तो के मानना है और मेरा? क्या, आजा। तेरा यो काम सै रोज का। मोनिका। कितनी मेहनत करे सै, दिन रात एक कर राखी छोरी ने। कोई खाण पीण का किमे भी सुध बुध कोन्या, बस एक पढ़ाई पढ़ाई पे जोर दे राख्या सै। तूड़ी मींह में सब किमे खराब हो गया, इसी आंधी आई थी। डांगरां के करण लाग रहे सो तम? अरे के करण लाग रहे, देखिए यार तूड़ी। तूड़ी सारी खराब होगी। इब दिन ही सही चाल रहे हैं, तमने बेरा तो सै, कुहाँ आंधी, कुहाँ तूफान, कुहाँ बारिश। अच्छा, तो उरे क्यूकर आई, न्यू तो बता दे, तेरे तो या तूड़ी की पणा भी चढ़्या करे है। बात तो इसी मारण लाग रहा है, जाणे मैं कदे डांगर ढोरी का किमे कर दिए। तो सारा काम करे, मैं तेरे गेला कोनी घुलता। और तेरे तो कौन जीते है? न्यू कह दिया करना, फिर काम करण लाग रही हूँ। अच्छा, काम करे, तेरी बड़ाई कर दूं, तो सारा काम तू करे, घणी राजी ना होवे। बड़ाई की बात कोन्या। हाँ। मोनिका धोरे गई थी दूध लेके। अच्छा, फिर के बोली, कोनी पिया के? पिएगी तो जिब ना, जिब वा जागती होवेगी। जागती होगी? हाँ। क्यों, के सोगी? और वा किताब नू छाती के ऊपर धरी सै, अर नींद आगी। मन्ने तो उठाई कोन्या। क्यों, रात दिन एक कर राख्या सै उसने अपनी पढ़ाई में, अर इतनी मेहनत करण लाग रही सै, बस उसका फल मिल जाए उसने। एक बात बताऊं तने, जो मेहनत करेगा, जो कर्म करेगा, भगवान उसका फल क्यां तै कोनी देगा। सही कहण लाग रहे हो। मैं तो बताऊं ना सच्चे, कई दिनां में आज आराम तै सुत्ती देखी वा, जी कोनी करे मेरा उठाण का, दूध का गिलास लेके उल्टी आगी मैं तो। अरे बावली, दूध तो प्या देंदी। फिर इतनी गहरी नींद में सुत्ती थी, नू तो वा सोवे कोनी, तमने बेरा सै, रात दिन उन किताबां में ही बड़ी रहे है। दो घड़ी सोणा भी जरूरी सै। हाँ, या बात तो ठीक है, सोवा नहीं ना तो न्यू घर बीमार हो जाए यार माणस। जिब्बे तो, जिब्बे मन्ने याही सोच के उठाई कोन्या, दूध का के है, उठेगी उस टाइम गरम करके दोबारा तो दे दूंगी। चलो कोई बात नहीं, वो दिन भी दूर कोनी जिस दिन भगवान तेरी सुन लेगा, हैं? तेरे ती आगे नहीं होगी माँ, मैं नौकरी लागी। सही कहण लाग रहे हो, बस वो दिन तावला सा आ जे, जितनी मेहनत या करण लाग रही है ना, उसतै भी बड़ा फल मिले इसने। बुढ़ड़े कहा करते, वाह बात होगी, मुंह का थप्पड़ का थोड़ा बीच है, पटाक दे मुंह के ऊपर लगेगा। ये तो थप्पड़ मारोगे मेरे? मैं क्यां नै मारूं था, नौकरी लाग जाएगी छोरी, कहने का उदाहरण दिया था मैंने, तू तो उल्टी बात समझ जा। एक काम कर, छोरी ने तो कोनी पिया दूध, मन्ने तो प्या दे, मैं तो कोनी सुत्या। चलो फिर। चाल फिर, आगे होगी जिब्बे, तू आगे मेन ड्राइवर तो तू, मैं तो कंडक्टर हूँ बावली। हैं? कंडक्टर, बात तो बनानी तो थारे तै सीखा कोई। और किस तै सीखा है? बात तो तेरे तै बनानी सीखी है मन्ने। आराम तै, सुत्ती है वा। सुत्ती है के? हाँ। चलो ठीक है, ले। पवन है? ओ भाई पवन है? पढ़ रहा है? हाँ। सो गया? हाँ। तो मैं मिल तो लूँ मैं। हाँ, तो मिल लूँ थोड़ा। थोड़ा। हाँ। बाल हो गया। बाबू, बाबू। हाँ, मोनिका। हाँ। के बात है? बाबू। सांस ले ले, क्या हो गया? सांस तो मैं ले लूंगी। हाँ। बाबू, तेरी मेहनत सफल होगी। मेरी मेहनत सफल होगी? हाँ। ए, मन्ने के कर दिया? जो करया तन्ने करया है, मेरी मेहनत सफल हुई और तेरी भी। मैं नौकरी लाग गई बाबू। हाँ? हाँ। और नौकरी लाग गई? हाँ। ए मेरी बावली बेटी यार, मन्ने से मेहनत का है, मन्ने क्या ही मेहनत करी है? बाबू। पढ़ाई तन्ने करी है। मन्ने सिर्फ पढ़ाई करी, जे तू हौसला ना देता ना बाबू, तो क्या मेहनत सफल हुए? बेटी। और तन्ने एक बात और बताऊं? हाँ। जिस स्कूल में वो चपड़ासी है ना, उस स्कूल में मैं क्लर्क हूँ, उस तै बड्डी पोस्ट पे। चलो बेटी, कोई बात कोनी, जो तेरा सपना था ना, वो पूरा हो गया। इब तेरा कोई काम कोनी, ठीक है? ना बाबू, सपना भी पूरा कोनी होया। तो ये के करेगी एक सपना रह रहा है बे। एक सपना? हाँ, नौकरी जरूर लागी है। हाँ। लेकिन ये मेहनत क्यों करी थी मैंने, वो इब मैं चाल के बताऊंगी। चल बाबू, तू मेरे गेल चल। हाँ, चल। कड़े ले जा तू मन्ने? चल, फिर बताऊंगी। मेरे समझ में कोनी मोनिका बेटा, तू बतांदी कोनी मन्ने। बाबू, चाल के सारा बेरा पाट जाएगा तने। ले, बावली छोरी है। मोनिका, के करण लाग रही तू? बेरा पाट जाएगा बाबू, देख। चल। अरे तू उरे के करण है? तलाक के कागज घरां पहुंच गए तेरे, उरे आण की जरूरत कोनी थी तेरे। बेटा, आड़े बेइज्जती करण ताईं है? इस तै न्यू पूछ बाबू, यो कौन सी औकात की बात करण लाग रहा है? वाह औकात, औकात में रह के भी बात करे, भी फालतू ना बोले। जै तेरे गेले ब्याह ना हो रहा था ना, तेरा वो मारती, तेरी औकात धरी की धरी रह जाती। अर तन्नै बेरा है, जिस स्कूल में तू चपड़ासी है ना, उसकी अफसर हूँ मैं। अर ना बेरा पाटता हो ना, अपना फोन खोल के देख। के कहता, मेरे बाबू की औकात के है? या औकात सै, इसने मेहनत करी अर मैं पढ़ी, तो आज मैं तेरे तै ऊपर लेवल पे हूँ। के स्टैंडर्ड की बात करे था? आज तेरा स्टैंडर्ड की धरा का धरा रह गया। अर बेटा, एक बात और कहूँगा, सोच के देख, जड़ै तू पीएन होगा अर तेरी बीरबानी अफसर होगी, वा कुर्सी के ऊपर बैठ के तेरे ऊपर ऑर्डर चलावेगी। बाबू। सोच। बीरबानी? बीरबानी तो इसने कदे समझी कोन्या मैं। मैं तो नौकर थी घर की, इसके पां दाब्या करती, रिश्ता बचाण ताईं। अरे एक बात और, तलाक नाम सुण्या है, तलाक हंसी खेल कोनी लेणा। ना बाबू। अक तन्नै कह दिया, अर तलाक के कागजां पे साइन हो गए। तलाक जिद होगा जिद मेरी बेटी साइन करेगी। ना बाबू, मैं इसनै तलाक नहीं दूंगी, इसकी वा बिराण माटी करूंगी। यो किसी भी छोरी के लिए यो करण जोगा ना रहे। और दूसरी बात, मौत आओगी बेटा, तन्नै किस्तां में आओगी। रोज मरेगा जब इसके स्यामी चाह का कप लेके जागा। मोनिका, आजा बेटा, ये डर के ही ऐसा था। अरे एक बात और कहूँगा, सोच के देखी, तन्नै के खोया है और के पाया है। आजा बेटा।